शदात कोन में तंजीमात अल सुन्नत जे सॾ ते तंजीम अल इस्लाह अल फ़क़रा अल सुन्नत व जमात हुसैनी जमात पारां थाणी वारी मस्जिद खां हथनि में बैनर ऐं जमात जा झंडा खणी हाफ़िज़ अली शेर चचो, फ़कीर शहनवाज़ अब्बासी, फ़कीर नज़र मोहम्मद बिरोई, शाहिद अब्बास, मियां ज़ोहिब सिद्दीकी, मौलाना अब्दुल मालिक दुनियो, मुफ्ती मोहम्मद इब्राहिम ऐं ॿियनि जी अॻवानी में रैली कढी कोडूमोडू चौक ते फायर ब्रिगेड चौक ऐं प्रेस क्लब अॻियां अलॻि अलॻि एहतजाजी मुज़ाहिरा करे धरणा हया विया। उन मौक़े ते अॻवाननि धरणे खे ख़िताब कंदे चयो त बलोचिस्तान हुकूमत जी नाअहली करे मस्तूंग में 12 रबीउल अव्वल ते मिलाद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे जलूस में ख़ुदकश धमाको कयो, जंहिं में केतिराई आशिक रसूल शहीद थी विया। हुन चयो त बलोचिस्तान हुकूमत पारां आशिक रसूल वसल्लम जे मिलाद जुलूस जी सेक्रेटरी न हुजण करे सेक्रेटरी एहलकारनि ऐं DSP बि शहीद थी वियो, जंहिं जी भरपूर लफ़्ज़नि में मदद कयूं था। हुन चयो त हैदराबाद में साहिब इकराम अल ख़ुलफ़ा धूम हज़रत उमर फारूक रज़ियल्लाहु जे शान में गुस्ताखी कई वई आहे, जंहिं जी बि मज़म्मत कयूं था ऐं मुल्क दहशतगर्दनि ख़िलाफ़ भरपूर कार्रवाई जो मुतालबो कयूं था। हुननि चयो त क़ौमी असेंबली में तहफ़्फ़ुज़ नामूस साहिब अल बैत बिल पेश कयो वञे, जंहिं जी हिकु मकतब मुख़्तलिफ़ थो करे, जंहिं जी बि मज़म्मत कयूं था ऐं बिल जी हिमायत कंदे गुस्ताखनि ख़िलाफ़ फ़ौरन कार्रवाई जो मुतालबो कयूं था। हुननि निगरान वज़ीर आज़म पाकिस्तान समेत ॿियनि वसवारनि खां मुतालबो कयो त मस्तूंग वाक़े में मुल्क दहशतगर्दनि खे फ़ौरन गिरफ़्तार करे सख़्त खां सख़्त सज़ा ॾेई ज़ख़्मियुनि जी कराची ऐं इस्लामाबाद जे वॾनि अस्पतालनि मां इलाज कराए शहीद थियल आशिक़ान रसूल जे लाहिक़नि जे माली मदद करे आशिक़ान रसूल में पकड़ियल बेचैनी ख़तमु कई वञे।